लाड़काने खां रिपोर्ट करे रहियो आहे हैदर अली सुर्यो। शहर ॾोहनि में ॿरियो थियो। ॾोहारनि मेयर लाड़काणो खे बि न बख़्शियो। हिकु महीने अंदरि हिक ई हंधा ॿियो भेरो ॾोह जी वारदात। एसएसपी अहमद फैसल चौधरी अमन कराइण में नाकाम। शहर जे लहर बाईपास वटि क़ाइम मोहम्मद यूसुफ किरियाना स्टोर तां ॾोहारनि पारां ॾींहं ॾिठे सरेआम ॾोहे जी वारदात कंदे 2 लख रुपया रोक रक़म तोड़े मोबाइल फ़ोनूं ऐं ॿियो सामान आसानीअ सां फरार थी विया, जंहिंजी एफआईआर हद जे थाणे हैदरी ते पिणु दाख़िल थियल आहे। हिकु महीनो गुज़रण बावजूदि एसएसपी डीएसपी तोड़े एसएचओ कंहिं बि क़िस्म जी कार्रवाई न करे सघिया त ॿिए तरफ़ ॾोहारियुनि ॿीहर वारदात कंदे खे लखे रुपयनि जी मालियत जो धाड़ो हणी पुलिस तोड़े इंतिज़ामिया खे चैलेंज करे छॾियो। नाज़रीन, कराची मां ख़बर शामिल कयूं था। ब्यूरो चीफ मंसूर चांडियो मुताबिक़ कराची औरतुनि जे तरक़ी वारे वज़ीर सिंध शाहीना शेर अली लियारी जे 19 सालनि जी कुंवार ते संदसि मुड़ुस पारां जिन्सी ज़्यादती जे दिलि ॾारींदड़ वाक़िए जो फ़ौरी तौर ते नोटिस वठंदे अॼु शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ट्रामा सेंटर सिविल अस्पताल कराची जो दौरो कयो वियो। वज़ीर शाहीना शेर अली मुतासिरा औरत जी पिणु अयादत कई, जेका ICU में इलाज हेठि आहे। उन मौक़े ते वधीक डॉक्टरनि खां संदसि ताज़ी तिबी हालत बाबति तफ़सीली ब्रीफिंग वरिती। मुतासिर औरत खे जल्द इंसाफ़ ॾियारण जी ख़ातिरी पिणु कराई। लाड़काणे खां रिपोर्ट करे रहियो आहे हैदर अली सुर्यो। ज़िले काउंसिल लाड़काणे जे नए माली साल 2025-26 जो बजट इजलास चेयरमैन एजाज़ अहमद लगारी जी सदारत हेठि थियो। बजट जा अंग अखर पेश कंदे चेयरमैन ज़िले काउंसिल एजाज़ लगारी चयो त नए माली साल 2025-26 जी आमदनीअ जो काथो 57 करोड़ 84 लख 71,392 रुपया लॻायो वियो आहे ऐं गुज़िरियल साल जी बजट मां 15 करोड़ 50 लख 9,811 रुपया बजट थी आहे। अहिड़ी तरह हिन साल जी 73 करोड़ 34 लख 81,203 रुपया कुल आमदनी जो काथो लॻायो वियो आहे, जॾहिं त ज़िले काउंसिल जे गैर तरक़ियाती ख़र्चनि जो काथो 54 करोड़ 5 लख 82,785 रुपया लॻायो वियो आहे। हिन साल 46 यूनियन काउंसिलनि जे तरक़ियाती कमनि लाइ 19 करोड़ 15 लख रुपया मुख़्तिस कया विया आहिनि ऐं मजमूई तौर ख़र्चनि जो काथो 73 करोड़ 20 लख रुपया 82,785 रुपया आहे। अहिड़ी तरह ही बजट 13 लख 98,418 रुपये जी बजट वारी बजट आहे। उन मौक़े ते समूरनि मेंबरनि हथ मथे करे अक्सरियत राय सां नए माली साल जी बजट जी मंज़ूरी ॾिनी। मीडिया सां ॻाल्हाईंदे चेयरमैन ज़िले काउंसिल लाड़काणो एजाज़ अहमद लगारी चयो त ज़िले काउंसिल लाड़काणो जो वहिंवार हलाइण लाइ सभ खां वॾी आमदनी OZT शेयर मां हूंदी आहे, जंहिं मां वॾो हिसो पघारुनि पेंशन रिटायर्ड मुलाज़िमनि जी ग्रेजुएटी लाइ मुख़्तिस कयो वियो आहे। हींअर ज़िले काउंसिल लाड़काणो ॾांहुं इन्हनि मद में के बि रहतूं नाहिनि। ज़िले काउंसिल सभु रहतूं अदा करे छॾियूं आहिनि। हुन चयो त गुज़िरियल साल ज़िले काउंसिल तरफ़ां तरक़ियाती कमनि जी मद में 46 यूनियन काउंसिलनि में 17 करोड़ रुपयनि जा टेंडर कराया विया। महदूद वसीलनि जे सोलर प्लेटूं, नलका, सिलाई मशीनूं, वाटरिंग मशीनूं, व्हील चेयर साइकिलूं विरहायूं वयूं, जंहिं स्कीम खे हिन साल जी बजट में शामिल कयो वियो आहे। हुन चयो त मां सदर पाकिस्तान आसिफ अली ज़रदारी ऐं MPF फरियाल टालपुर जो निहायत शुक्रगुज़ार आहियां, जिन जी कोशिशुनि सां डिस्ट्रिक्ट काउंसिल जी इमारत जो कमु हली रहियो आहे। उन सां गॾु बेहराड़ी वारनि इलाइक़नि में तरक़ियाती कमनि लाइ 30 करोड़ रुपया जारी करे ॾिना ऐं RO प्लांट लाइ बि ख़ासि बजट जारी करे ॾिनी वई आहे। हुन चयो त हिन साल सफ़ाई सुथराई लाइ ज़िले मेंबर जी मार्फत हर यूनियन काउंसिल खे लोडर ॾींदासीं त जीअं बेहराड़ी वारनि इलाइक़नि में सफ़ाई सुथराई जे इंतिज़ामनि खे अञा वधीक बहितर बणाए सघूं। हुन चयो त ज़िले काउंसिल तरफ़ां पीपल्स पार्टी जे रोज़गार वारी मंशूर ते अमल कंदे असां पंहिंजे महदूद वसीलनि जे ज़रिए रोज़गार स्कीम शुरू करे रहिया आहियूं, जंहिं तहत मेंबर जी मार्फत बेरोज़गार नौजवाननि खे चिंया रिक्शो ॾींदासीं त जीअं बेरोज़गारनि खे रोज़गार मिली सघे। DC दादू सॼो ॾींहुं गुम। राति 11 बजे DC दादू जे शहर में विज़िट। दादू खां रिपोर्ट करे रहियो आहे सखी सरदार चारण। गुज़िरियल 2 कलाकनि खां हलंदड़ तूफ़ानी बरसात सबबि 12 कलाक बिजली जो निज़ाम दरम बरम, ऑफिसुनि में पाणी, स्कूलनि में पाणी, अस्पतालुनि में पाणी, रोडनि रस्तनि ते पाणी, हर तरफ़ बरसाती पाणी पाणी। म्यूनिसिपल कमेटी दादू जे चेयरमैन तरफ़ां जुड़ियल रेन एमरजेंसी बरसाती पाणी नेकाल करण में नाकाम वञण जी सूरत में ज़िले इंतिज़ामिया राति 11 बजे सुजाॻ थी पई। DC दादू अमले समेत राति 11 बजे शहर जी विज़िट
चेलन डीसी दादू खे शहरी आबादी विज़िट कराई वई। चेलन डीसी दादू खे गुतल आबादी ऐं ॿियनि तबाह थियल ऐं बरसाती पाणी आयल इलाइक़नि जी विज़िट कराइण ऐं पंहिंजूं नाकामियूं ख़ामियूं लॻाइण लाइ डीसी दादू खे ख़बर ई न हुई। शहर में बरसाति पई आहे, सॼो ॾींहं में कंहिं न ॿुधायो डीसी दादू खे। इतलाती डीसी दादू अमले समेत अचानक रात 11 बजे बयान ॾेई पियो। सॼो ॾींहुं डीसी दादू किथे हो? बरसाती पाणी शहर ॿुॾी पियो ऐं न ई वरी ज़िले इंतिज़ामिया जी मशीनरी न हुई ऐं बरसाती पाणी शहर ऐं ॻुतयल आबादी मां नेकाल न थी सघियो आहे त पोइ वरी डीसी दादू कूड़ो ते मुबैनी मुबैनी बयान पियो ॾिए। शहरी ऐं ॻुतयल आबादी जा मुतासिर रहवासी। वॾो सवाल इहो आहे त पाणी नेकाल जो सिस्टम छो कोन्हे? पाणी एतिरो गॾु छो थियो? पाणी हींअर ताईं शहर जे मुख़्तलिफ़ पाड़नि में तलाउ जो ॾेख ॾेई रहियो आहे त पोइ तव्हां कीअं था चओ त बरसाती पाणी 70% नेकाल थी वियो आहे? डीसी दादू जे बयान ते हवा ऐं हवाई फायर आहे। अवाम खे 2022 वारी ॿोॾि खां वाक़िफ़ आहे। दादू जा शहरी काज़ी अहमद पुलिस जे मुबैना मुक़ाबले में हिकु ॼणो ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार। काज़ी अहमद लॻ फ़क़ीर रसूल बख़्श अनड़ लिंक रोड वटि पुलिस सां मुबैना मुक़ाबले बाद गोलियूं लॻण जे नतीजे में टंडो मस्ती वासी मोहम्मद सलीम वल्द मोहम्मद अली चांडियो खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस जी फायरिंग में ज़ख़्मी थियल जवाबदार खे तालक अस्पताल काज़ी अहमद मुंतक़िल कयो वियो आहे, जिते खेसि तिबी इमदाद मुहैया कई पई वञे। ॾोहारियुनि सां मुबैना मुक़ाबिलो कंदड़ पुलिस ऑफिसर मोहम्मद परियल कल्होड़ो दावा कंदे चयो आहे त पुलिस मामूल जे गश्त ते हुई, जिते ॾोह जे इरादे सां बीठल जवाबदारनि पुलिस मथां मुबैना फायरिंग कई, जंहिं फायरिंग जे ॾे वठि बाद गोलियूं लॻण जे नतीजे में हिकु ॼणे जवाबदार खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो आहे। संदसि वटां पिस्टल ऐं गोलियूं हथ कयूं वयूं आहिनि। पुलिस मूजिबि 2 जवाबदार नवीद चांडियो ऐं वहीद चांडियो फरार थी विया आहिनि। पुलिस जे दावा मूजिबि गिरफ़्तार कयल जवाबदारनि मथां मुख़्तलिफ़ पुलिस थाणनि ते 15 खां वधीक फुर धाड़नि जा केस दाख़िल थियल आहिनि। ॿिए पासे गिरफ़्तार जवाबदार मथां पुलिस मुक़ाबले जो केस दाख़िल कयो वियो आहे। होॾां इहे चौबल आहिनि त पुलिस जुड़तो मुक़ाबिलो कयो आहे। ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयल जवाबदार अॻेई गिरफ़्तार थियल हो, जंहिंखे फायरिंग करे गोलियूं हणी हाफ़रा कयो वियो आहे। लाड़काना से रिपोर्ट कर रहे हैं हैदर अली सुरहो। डीआईजी लाड़काना नासिर आफ्ताब पठान की जेर सदारत डीआईजी ऑफिस लाड़काना में अर्दली रूम का इनकाद किया गया। अर्दली रूम में पेश होने वाले तमाम पुलिस अफसरान और एहलकारान ने मसाइल, सजाओं, मेजर पनिशमेंट, शोकाज टोन्सेस, अपील केसेस, ट्रांसफर पोस्टिंग समेत दीगर मसाइल सुने और उनके हल के लिए फौरी अहकाम जारी किए। अर्दली रूम में 47 पुलिस अफसरानों जवाना पेश हुए। 16 पुलिस अफसरानों जवाना को नौकरियों पर बहाल किया गया। बहाल होने वालों में सब इंस्पेक्टर एजाज सिहर, एएएसआई इरशाद अली भंगवार, हेड कांस्टेबल कमरदीन जखरानी, कांस्टेबल हुसैन बख्श जतोई, आसिफ खोखर, उमेर भुट्टो, मेंगल जखरानी, असदुल्ला गुजरानी और शाहिल खोसो समेत दीगर शामिल हैं। पुलिस अफसरान की मेजर पनिशमेंट खत्म करके वार्निंग और सेंचुरी दी गई, जिनमें इंस्पेक्टर सैयद वरियल शाह, इंस्पेक्टर रोशनदीन मजारी, इंस्पेक्टर गुलाम मुस्तफ़ा अब्बासी, इंस्पेक्टर नूर अहमद मुगैरी, सब इंस्पेक्टर अब्दुल रशीद कोरकानी, सब इंस्पेक्टर मोहम्मद हुसैन जुनेजो, एएसआई गुलाम नबी लाशारी और एएसआई मुनीर अहमद चांडियो समेत दीगर शामिल हैं। पुलिस कांस्टेबल अमजद झत्याल को जिबरी रिटायर कर दिया गया। पुलिस ठारूशाह खां रिपोर्ट करे रहियो आहे मीर फारूक निहराज। ठारूशाह भरिसां ॻोठ बहारो ख़ान सगो में प्लाट जे मालिकी तां नंढे भाउ गोलियूं हणी ॿिनि वॾनि भाइरनि खे क़त्ल करे छॾियो, जवाबदार फरार थी वियो। पुलिस वारिस लोडर रिक्शा ते ॿिन्ही भाइरनि जा लाश खणाए अस्पताल पहुता। घर में कोहराम मची वियो। इलाइक़े में सोग जी लहर छायल। ठारूशाह भरिसां ॻोठ बहारो ख़ान सगो में घर जे प्लाट जी मालिकी तां नंढे भाउ शाहनवाज़ सगो सियाल गोलियूं हणी ॿिनि वॾनि भाइरनि शौकत सगो ऐं शहज़ाद सगो सियाल खे बेदर्दी सां क़त्ल करे फायरिंग कंदा फरार थी वियो। जॾहिं त राब्तो करण ते एसएचओ ठारूशाह राणा जमशेद राजपूत ॿुधायो त केतिरे ई अरसे खां भाइरनि में प्लाट जे मामले तां तकरार हलंदड़ हुयो, जॾहिं त अॼु ॿुधायो पियो वञे त जवाबदार शाहनवाज़ सगो पिस्टल जूं गोलियूं हणी ॿिन्ही भाइरनि खे क़त्ल करे फरार थी वियो आहे, जंहिं ख़िलाफ़ केस दाख़िल करे जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार कयो वेंदो। जॾहिं त क़त्ल थियल ॿिनि भाइरनि खे संदसि वारिस एम्बुलेंस न हुअण करे
पोस्टमार्टम लाइ लोडर रिक्शा ते मढ़ खणाए अस्पताल पहुता आहिनि जिते कानूनी कार्रवाई बाद मढ़ वारसनि हवाले कया वेंदा जॾहिं त फोतियुनि जे घर में कोहराम मची वियो इलाइक़े में सोग जी लहर छाइजी वई आहे। मेहर खां रिपोर्ट करे रहियो आहे शाहिद महसर। मेहर में वधंदड़ बदमनी चोरनि फुरनि वारनि वाक़ियनि प्राइमरी उस्ताद मदद अली कांधड़ो अमानुल्ला कुंभर जे घरनि मां थियल चोरनि ख़िलाफ़ शहरियुनि मुतासिर धुरियुनि अमानुल्ला कुंभर मदद मंगी वकार चांडियो राहिल कांधड़ो सदफ चांडियो मोहम्मद अली चांडियो ॿियनि जी अॻवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरीन बदमनी ख़िलाफ़ नारेबाज़ी कंदे दाहियो त मेहर शहर ऐं आसपास जे इलाइक़नि में बदमनी वधी वई आहे। पुलिस जी नाअहली सबबि ॾोहारी सरेआम फुरूं धाड़ा ऐं चोरियूं करे शहरनि खे लुटे पुरे रहिया आहिनि। शहरनि जी जान ऐं माल ग़ैर महफ़ूज़ बणियल आहे। हुन चयो त कुझु ॾींहं अॻु गुलशन मदीना कॉलोनी मां प्राइमरी उस्ताद मदद अली कांधड़ो जे घर मां रोक रक़म सोना ज़ेवर ऐं लखे रुपयनि जी थियल चोरी वापसि न मिली आहे जॾहिं त शहरी अमानुल्ला कुंभर जे घर मां बि थियल चोरी वारे वाक़िए में मुलविस जवाबदारनि खे पुलिस गिरफ़्तार करे न सघी आहे जेको सरासर ज़ुल्म आहे। हुननि मुतालबो कयो त मेहर में अमन अमान जी बहाली लाइ पुलिस खे मुतहरिक कयो वञे ॾोहारियुनि ख़िलाफ़ कार्रवाई करे शहरनि सां इंसाफ़ कयो वञे ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। नवदेरो खां रिपोर्ट करे रहियो आहे मुलाज़िम हुसैन कलंदरी। ठुल शहर जे नूनारी पाड़े में सूमरा ऐं बुर्ड़ा बिरादरी जे बिंदुरनि विच में थियल खूनी विढ़ांद में गोली लॻण करे ज़ख़्मी थियल वाटाड़ू दो नोनारी नवदेरो अस्पताल में दमधणी हवाले करे छॾियो आहे। झेड़े दौरान गोली लॻण करे ज़ख़्मी थियल दो नूनारीअ खे वारिस नाज़ुक हालत में लाड़काणे अस्पताल मुंतक़िल करे रहिया हुआ त नवदेरो में संदसि हालत ख़राब थियण करे खेसि नवदेरो अस्पताल पहुचायो वियो जिते ज़ख़्मनि जा सूर न सहंदे दो ख़ान नूनारी दम धणी हवाले करे छॾियो। अस्पताल में मौजूद मक़तूल जो पुटु फ़ाइक़ नूनारी ॿुधायो त असांजो वालिद सुबुह जी चांहि लाइ ॿाहिरां खीर वठण वियो त पाड़े में बुर्ड़ा ऐं सूमरा बिरादरी जी धुरियुनि में झेड़ो थी पियो। धुरियुनि जे हथियारबंद हिक ॿिए मथां फायरिंग कई जंहिं जे नतीजे में मुंहिंजे वालिद खे गोली लॻी वई जेको अस्पताल मुंतक़िल कंदे नवदेरो में फ़ौत थी वियो आहे। हुन पुलिस जे आला इख़्तियारनि खे अपील कई त बेगुनाह क़त्ल कयल वालिद दो ख़ान नूनारी जे क़त्ल जो केस दाख़िल करे ॿिन्ही धुरियुनि जे जवाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ कयो वञे। हुन नवदेरो अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बाद मक़तूल जो लाश वारिस ठुल खणाए रवाना थी विया। ब्रेकिंग न्यूज़ दादू खां रिपोर्ट करे रहियो आहे सखी सरदार चारण। दादू भरिसां कचे जे ॻोठ दानो चांडियो जो रहवासी जंहिंजो पुटु मोहम्मद ख़ान चांडियो ऐं संदसि धीअ सरदारा पाणीअ जे ढंढ में बि 2 ॾींहं अॻु पीउ ऐं धीअ जा ॿुॾी वियल लाश तरंदे ॻोठाणनि लाश ॾिसंदे ई झलो पुलिस खे इतला ॾिनो। पुलिस ऐं ॻोठाणनि जी मदद सां लाश ढंढ मां ॿाहिरि कढिया। ॻोठ दानो चांडियो जो रहवासी पीउ जीअंदो ऐं धीअ जा लाश घर पहुचण ते वारसनि में कोहराम मची वियो। दादू जीअंदो ऐं संदसि धीअ समेत पाणी जे ढंढ क्रॉस कंदे ओनी पाणी में ॿुॾी विया ऐं फ़ौत थी विया। वारिस